की जाए। हाथ उठा के उठा प्रीति, बोले शेरावाली मैया की जय। एगो गुरु भाई हलन, एगो गुरु बहन हलन। गुरु बहना हलन ना, गुरु भैया बहुत बड़का आदमी हलन, बहुत बड़का आदमी। बाकी नवरात्रा के दिन आवा हल ना, कलसा बैठावा हलन ना, बहुत मन तन से पूजा गुरु बहना चीज रहे चाहे मत रहे, अगर मन तन से कर दिली वही में भगवान प्रसन्न है। दिखावटी पूजा नहीं करना चाहिए कि हमरा इतना फल इतना चीज इतना दान। कौची रहत माता रानी चाहे भोले दानी अपना भाव के भूखल कि बड़ी प्रेम से हमरा पूजा पाठ करी था। अरे फल फूल तो बहुत चीज है, खा ना है तो अपना खाए लगी आदमी लावे है कि आज हम फल पर हियो 9 दिन सहले फल पर हियो, है कि ना। बाकी भगवान हाथ 9 दिन भाव के मरल कि हमार दिया बुतना नहीं चाहिए, हमार दिया 9 दिन बरना चाहिए। काहे कि जहाँ जोत है जहाँ अंधेरा नहीं होना चाहिए। तो होवे तू बेचारी कलसा बैठावे 8-9 साल से, बाकी ओकरा बाल बच्चा न होवा है। और औरत कहलक कि बाप रे बाप 8-9 साल से कलसा बैठावा ही, हमारा माता रानी एगो वंश न दिलन है। माता रानी से हम वंश मांग के देखा ही उनका शक्ति है देवे के कि न है से। अरे भगवान से तू हम तू का जचबाहू, भगवान से तो दुनिया के ऊ जाँची था, हम तू जाँच बाहू कि भगवान से मनीता मांग। मनीतो कब मांगना चाहिए कि जहाँ तक हमरा औकात है। अब औकात से हम ज़्यादा मनीता मान देम और उतारे के सहते न है, तो मनीता उतने तक मानना चाहिए। वो कलसा बैठा ले हाल आ 1 2 3 4 नौमी के हो गए, नौमी के रात भर जगले रहल। अब कहलक माता रानी से कलसा भी कि या माता रानी अगर हमरा एगो वंश पर नजर पर आ देबा, जौन दुनिया में पूजा न दिल को है वह पूजा हम तोरा दे के देखेबो। तब तो कहिया कि हमार शिष्या गुरु बहना हालन। माता के बड़ी चोट लगल। माता कहलन कि ऐसे मांग रहा हल ओकर दूसरा बात हल, आ इतना इमहा घींच के मांग रहा है कि कोई दुनिया में ना पूजा दिल को है, अगर हमरा वंश दे देबा वह पूजा हमें तोरा देबो। माता कहलन कैसे चला ठीक है दे ही, अरे वंश तोरा लिखा है तो वो लेट एगो कुबेर यही ओकरा माता रानी देलन। देलक 1 महीना 2 महीना दिन चलक। मर्दाना से कहलन कि जी सब 8-9 साल कलश बैठली से हमरा माता रानी हमार बात सुन गेलन से हमरा होवेला है। होल 9 महीना बीतल तो ओकरा बेटा हो, बेटा होल त अगर 1 महीना 2 साल 1 साल हो जाए तो लगे कि मनीतवा उतारबे ना, मनीतवा उतारबे ना। वो बेचारी ऐसे कहित कहित ओकरा हो गेल 6-7 साल के बेटा, समझ ला। कलसा बैठावे बाकी वो मनीता भूला जाए। और कहला कल इतना भारी मनीता मानला कि जे दुनिया में न दे तो जे तोरा हम मनीता देबो। माता रानी कहलन कि ओहो अब 4-5 साल के बेटा हो गेली, हमार मनीता ही भूला रहा है, अब एक सपना देना जरूरी है। माता रानी ओकरा बार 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 सपना देना, जे नौमी के ओकरा होवेला रखलन है, नौमी दिन ओकरा देह में बेचैनी कर दे कि हमरा तो सपना पूरा ना कैले हैं, मनीता पूरा ना कैले हैं। मनीता बेचारी कहलक कि ओहो हम माता रानी से मांगली है कि हमरा वंश देवा, जे दुनिया में न पूजा कैलिए जे तोरा हम पूजा करबो। का कहलक अपन मर्दाना के कहलक कि जी से हम तो अपन बेटा हमरा होल हल से हम माता रानी के मनीता मान दिलिए कि जे कोई दुनिया में न पूजा दिल को है से हम तोरा पूजा देबो। काकी मर्दाना कि ठीक है हमरा वंश देवी माँ दे ही दिलन है, खूब हम से पूजा कर, खूब अंडाल पंडाल करके खूब तैयारी कैलक। नौमी आयल, नौमी आयल तो ओकरा फिर मैया बार बार सपना दिलन कि पूजा तो हम गरीब अमीर सबसे लेती, ऐसा बात ना है। कोई एगो टेंट पेंट और मरकरी उरकरी जला के देते रोड पर अथी जलाते ओहू पूजे हो। अच्छा गरीबो आदमी एगो दिया लेके जाते मंदिर में ओहू पूजे हो। ये मत समझ की पूजा हो गेल। तू बड़ी टेंट टेंट पेंट गिरा देले तो पूजा हो गेल। तू कहले कि हम जे दुनिया में न पूजा देलक जे पूजा दे तो वो पूजा दे के देखाओ तो हम तो तोरा बेटा दे देलिए। ओकरा बार बार सपना दे, बार बार सपना दे। फिर माता के जहाँ पूजा स्थापना रखले हल गेल कि माता हम इतना पूजा के तैयारी कैले ही कन्याकुमारी खियावे के, मनो भंडारा करे के, मनो 12 गांव के न्योत के खियावे के, तैयो मन में हमर बेचैनी का के देले है। हमरा मन एको ठो पे ये पूजा करी थी से हमरा मन न लगी थे, का के बेचैनी हमरा देले हाथ। और जैसे ही आँख तनी सुन झकबैला के से ओकरा फिर माता रानी सपना देल कि जे तू गछले हैं कि दुनिया में पूजा न देली है से पूजा दे, तो अपना बेटा का हमको बलि नवमी के देना होगा। आप इस शिकार है तो करिए। आप मनीता ही मांगे हैं का है कि जो दुनिया में पूजा नहीं दिए हैं जौन पूजा हम देंगे। एगो पूजा होता है कि भगवान हमरा इतना चीज दा कि तोरा बड़ी हम हमस हुमस से पूजा करना चाहिए। ये नहीं करना चाहिए कि हम चीज़ हैं तो कि दुनिया से ज़्यादा हम पूजा करें, नहीं। चीज़ का घमंड आपके युग में है कोई नहीं, घमंड भगवान तोड़ देते हैं। कला कि हम तोरा से यही कह रहा है कि जो दुनिया में पूजा ना कोई देलक है मनो माई मनो गुरु जब गुरु भक्त हमार वो तोरा पूजा देना होता। पूजा तो सबको ही करे है, केकरो चीज हो तो फल फूल धन से करे है, आ किसी का ना है तो हमरा तनी बतिये भिंजा के शान दिखा दे है वहू पूजे हो गए हमरा लिए, वो भी पूजे है। बाकी तू इतना चीज के घमंड से तू कहले हैं कि हमरा बेटा दा चाहे बेटी दा कोई ना पूजा कैलक है जे हम पूजा करबो तो कोई गुरु बहिना अपना बाल बच्चा के कोई दे सका है बलि? तो बेचारी उ तो अंत मांग देलक कि कोई ना दिल को है जे हम तोरा पूजा देबो। तो वही सपना दिल थी कि तू अपना बेटा के अपना हाथ से तोरा बलि देना होगा नवमी के दिन, शिकार है तो अब देखे देखो। तो बेचारी तो इतना ओकरा सपना में आयल जे कहलक कि ओहो हम कितना गलती कैली है कि जे दुनिया में ना जे पूजा कैलक है से तोरा हम पूजा देबो। तो शिष्या बहिन कोई ना अपना बाल बच्चा के बलि दे सका है, हमरा से तो बड़ी गलती होले। बाकी माता ही मांग रहलन है, बहुत भक्त हाल, बाकी माता मांग रहलन वही देलन है, अपना हाथ से हम बलि देवेला हम तैयार ही एकदम। मन में ही सोच लेलक कि हमहूँ दे ही, रोमा तो गनगना जाओ कि दे ही हमहूँ माता के गछ लिए हैं तो अपना बेटा के हम इतना लाड़ प्यार से मांगे हैं माता से तो अपना हाथ से हम बलि माता के हम चढ़ा देंगे नवमी दिन। अगर माता के शिकार होंगे तो लेंगे न तो हम मते जाने। बेचारी बाल बच्चा के तो दिन भर मुँहे गाल लगैले रहा है, आ जहिना इतना तैयारी नवमी के दिन पेंट टेंट गिरैलक कन्याकुमारी खियलक आ बेटा के घर में बैठा देलक। उ दिन उ बेटा के मने उलट के ताकबो न कैलक, समझला। माँ कहे कि मम्मी खा ला देना, मम्मी आती तो बेचारी अंदरे अंदरे रो के अंदर ही रह जा कि आज इसको हम देखेंगे नहीं, आज हम बेटा से क्रोध कर ले। कल फिर बेटा आवे कि आई मम्मी हमरा तू रोज इतना मान हले आ तू हमरा ताकबो न करी थे, का बात है? तो ना बेटा जे छुट्टी आज हमरा ना हो वही से तोरा हम ना ताकी थी, तो खाना ना देवे भूख लगल तो लेके खा ले। बड़ी मनो उसठ नियत वो बोले खाली माँ पर कि माँ के भी हम अपना दम पूरा कर दें, ये हमार बेटा ना हल माँ दिलन है माँ के हम अपना हाथ से बलि चढ़ा देंगे। बाकी बेचारी खूब इतना तैयारी कलक बड़ी हंसी खुशी से सबको कहा कि बाप रे बाप कितना बड़ा पार्टी करीता थी बेटा होली है से। अंत के तो बात किसी से बेचारी कही ना है कि हम का कही, हम इतना भारी गलती हम मनीते मांग ले लिए से हमरा तो किसी से कहला पार न लगी थे। अब बेचारी हाली हाली बेटवा घरवा में से आ भाई लटके मैया टेल के घरवा में कर दे, क्या तोरा हम बेटा देखल ना चाहिए। से मैया बेचारी कहे बेटवा बहुत रोवे कि आज मम्मी हमरा का कर दिलक भाई, कि आज हमरा कही थी कि तोरा हम देखल ना चाहिए। अपना पति से कहलक या जी हम क्या करी, हमरा ऐसा मुँह से मनीता निकल गेल कि दुनिया में जे ना कोई पूजा कैलक है वो पूजा करम। तो दुनिया में पूजा कोई अपना बाल बच्चा के बलि तो न चढ़ावा है जी। हमरा भगवान हाली हाली मैया हमरा नवमी के दिन सपना दैथत कि तू अपन बेटा के बलि तू अपना हाथ से चढ़ाओ। मर्दनों बेचारा सीधा हाल कहले कि जब ई मनीते तू मान देले हैं तो तोरा चढ़ाना तो जरूरी है। अरे देवी मैया के खांसी पठरू माना है तो देना है कि मैया के हाँ में खांसी पठरू मनीता मान दिलिए। ओकर मैया उपभोग ले हथी कि ना। जाओ रजरप्पा में मूड़ी काट के आके सबसे अगाड़ी रजरप्पा में मैया भी धरा जाओ। जब आए तो खांसी पटरू मैया का श्रृंगार है कटाने के। अब ओकरा में मनीता मान देता है, कहना है कि भगवान हमरा ई चीज दाता तोरा हम जोड़े पाठी देबो, गंगा जी में दहेबो, ई सब मनीता मनीता होल। सब तैयारी कैलक, कहलक 12-1 बजल, सब खा पी के चल गेल। सब खा पी के चल गेल त का कैलक कि कहला के कि 12-1 बजल, का कहलक कि बेटवा के फूल चढ़ा पहना देलक। कहलक मम्मी तू हमरा फूल कहला पहनावित है, तो बेटा पहिन ले। उड़हुल के फूल बेटवा के पहनायलक। तो बेटवा के पहनायलक तो कहलक कि अब जब काटा लेवे लगल कि बेटवा के हम मार के बलि माता भीर चढ़ा दे। होवा नहीं कि एगो 8वीं 9वीं रात के बना है। बेचारा बेटवा के जैसे ही लावे ना तो हाथवा मैया के धाम में कापे लगे। अरे बेटा बेटा ना है जी, केतनो कुपत्तर हुआ है बुढ़ारी में नहीं पूछवा कि बेटा बेटा है। तो बेचारी बेटवा के जैसे ही घींच के लावे ना तो ओकर हाथवा एकदम और डेग न बढ़े। तैयो करेजा बांध के कि माता तू ही देला है, हम अपना हाथ से बलि मनीता गछ दिली है तोरा हम पूरा करी थियो। का कहला कि हमन हुमन कर लेला कलसा भीर आ बेटा के ले गेल। बेटा के जैसे ही मुड़ी मारेला उतारलक ना, बूढ़ी के रूप में कोई माता राम चले ले कि आय बेटी ये तू का करी था, मनो मते हर आ कि ओने से कोई लगल ना ओकरा तो कोई बूढ़ी माता चले अलन। कहलन कि बेटी ही तू का कर रहा है, ये तू अपना कि तू अपना बेटा के हत्या करी था, चला तोर मनकामना आ तोर मनीता सिद्ध हो गलो। जैसे तू माला पहना दिला, हाथ में तलवार काटा ले लेला। काली मैया जब रूप धर लती तो उनका संहार करेला के बचल के भोला जी कि अगर हम न जब सुतबे दुआरी पर तो कितना के ई लय पर लय है ना। अंत में शंकर जी न दुआरी पर सुतल थी कि हमरा पर बाबू भाई सुन के रिश्ता है, अगर हमरा पर चढ़ते तो ई रुक जते, त न जीभ निकाल लेते कि बाप रे बाप हम भैंसुर पर लाती दे दिलिए। शंकर जी भैंसुर, तब काली जी के भैंसुर हैं, भैंसुर हैं, भैंसुर हैं। शंकर जी वही ना सीना पर एगो लतिया दिलन, एगो जंघिया पर से जीभ निकाल दिलन कि बाप रे तो भैंसुर पर हम लाती दे दिए से जीभ निकाल दिए हैं काली मैया। तब न तो कितना के लय करेला निकाल गल दिया तुरी हम लय कर देबो। वही में वो अपना जैसन बेटा के चलेलक ना कोई बूढ़ी माता मनो माया दुर्गे हाथ होकर धर लेलन कि बेटी बहुत तू गलती करते हैं, माता रानी दे है कि ले है, माता रानी के मनीता नहीं ऐसा मानना चाहिए कि हम दुनिया से अंत कर देंगे। अरे तोरा चीज है तो तोरा 10 आदमी के खियावे के हमरा औकात है, गरीब के तोरा 50 आदमी के खियावे के औकात है, वो औकात मनीता माना। अब इतना मान देवा कि दुनिया में कहाँ से कहाँ, दुनिया में उतने तक मनीतो मानना चाहिए। ये तो घमंड न हो गया तोड़े के बात, घमंड या रामन के रहले याल ओहू अंत में मरित घर का काय राम राम काकि कि हम यही से तोरा से मरैली कि कम से मुँह से राम तो निकलत ना, तोरा से मरा जाम तो बैकुंठ पार हो जाम, इतना हम पापी। वही बात कहलन, कहलन कि बूढ़ी माता जब हम मैया के गछ देली हल वो का जाने गल कि माँ दुर्गे हाथ है कि बूढ़ी माता अगर तू नहीं आता हल अभी तो हम बाली काट के हम माँ के चढ़ा देती है, से तू आके हमार हाथ रोक देला तो का मैया रानी दे हती ले ना हती आ तोरा दे दल तुहे गोद भर दल तुहे। ऐसा मनीता न मानना चाहिए, मनीता मानिहा औकाते भर, चीज देखा औकाते भर, आमो पहर जाही तो नेब जाही, तो वही करना चाहिए। बूढ़ी माता देखी आ गल थी वही रोक लेल थी आ रोक के कहलती कि तोर मनीता सफल हो गलो, तोर बेटा 1 से 21 हो तोर बेटा के नहाई तो केस न तो दुनिया में तू ऐसा नारी हला कि अपना हाथ से बेटा के काटेला तैयार हला, तोर मनकामना तोर फल दम सब सफल हो गलो। सच पुजारी हलाई कि हमरा माँ दलन है तो माँ के हम मनीतो पूरे कर दही चला, वही से मनीता उतने तक गछना चाहिए। तो दुनिया गीत गावे देखावे जहाँ घी जलित है वहाँ कहीं अंधेरा हो सका है कभी ना। तो वही पार सुनल के माँ के मैया सुनल थी सेवका के कि माई के भक्ति में कोई लाज ना होला, माई के भक्ति में कोई लाज ना होला, जहाँ जरेला माई के जोत जहाँ रात ना होला, जहाँ जरेला माई के जोत जहाँ रात ना होला। आयर दुनिया में आजी मैया कोई ना सहारावा, दुनिया में आजी मैया कोई ना सहारा। अरे मैया रानी बारदान रौरे ही सहारा, आ मैया रानी बारदान रौरे ही सहारा। ओकरा मन में इतना महसूस होलै कि बूढ़ी के रूप धर के हमरा मैये एलन है, ओकरा इतना कह के तो ही मैया के एहू कही दै कि अरे दुनिया में आजी मैया कोई नहीं अपना, दुनिया में आजी मैया कोई नहीं अपना। अरे मैया रानी बारदानी रौरे ही आए अपना, मैया रानी बारदानी रौरे। अरे जरे लमाई के जोत, अरे जरे लमाई के जोत जहाँ रात ना होला, हाँ जहाँ जरे लमाई के जोत जहाँ रात ना होला, जहाँ जरे लमाई के जोत जहाँ रात ना होला। आय अरे बेटा बापू तोहिया मैया कोई ना सहारावा, बेटा बापू तोहिया मैया कोई ना सहारावा। अरे मैया रानी बारदानी रौरे ही सहारावा, मैया रानी बारदानी रौरे ही सहारावा। अरे धरे हमर हाथ, अरे धरे हमर हाथ जयकार हो जयला, अरे धरे हमर हाथ जयकार हो जयला, जहाँ जरे लमाई के जो जहाँ रात ना होला, जहाँ जरे लमाई के जो जहाँ रात ना होला, जहाँ जरे लमाई के जो जहाँ रात ना होला। यारे भाई वा भौजैया मैया कोई ना सहारावा, आ भाई या भौजैया मैया कोई ना सहारावा। अरे मैया रानी बारदानी रौरे ही सहारावा, आ मैया रानी बारदानी रौरे ही सहारावा। भाई अरे बैठावेला कालस तोर, बैठावेला कालस तो और जयकार हो जयला, बैठावेला कालस तोर जयकार हो जयला। हाँ जहाँ जरेला माई के जो जहाँ रात ना होला, जहाँ जरेला माई के जो जहाँ रात ना होला, जहाँ जरेला माई के जो जहाँ रात आ जहाँ जरेला कोई ना सा अरे साकी आशा एलिया मैया कोई ना सहारा। अरे मैया रानी बारदानी रौरे सहारा, अरे मैया रानी बारदानी रौरे सहारा। अरे धरेला सिर पर हाथ, अरे धरेला सिर पर हाथ जयकार हो जयला। जहाँ जरेला माई के जो जहाँ रात ना होला, जहाँ जरेला माई के जो जहाँ रात ना होला। बोले सच्चे दरबार की शेरा वाली मैया। ये कहानी गुरु बहना समझो के दम सच्चाई है कि ना? अपना एकदम सच्चाई बात है। मन से भाव से चीज से भूखल कोई देवता नहीं है। उनका लगी तो भूखल हम है, हमने ला भूखा अपना भाव ला भूखल है, समझे? बोले सच्चे दरबार की जय।